राम राम जी, कैसे हो आप सब? आप सबका अपना यूट्यूब चैनल शशि व्लॉग्स में आप सबका स्वागत है। उम्मीद है सब खुश होंगे। तो आज मैं फिर हाजिर हूँ आपके लिए एक सुंदर सी प्यारी सी कहानी लेकर, तीन दोस्तों की कहानी लेकर। कैसे तीनों दोस्तों ने एकजुट होकर भी अपनी जान बचाई। तीन दोस्त होवै और एक होवै है राजा का बेटा और एक होवै है व्यापारी का बेटा और एक होवै है नेता का बेटा। तो तीनों की गहरी दोस्ती, तीनों एक दूसरे के बगैर रहवै नहीं। बचपन ते साथ रहे, साथ खेले कूदे, जवान होए, पढ़ाई लिखाई करी साथ, मगर एक दूसरे के बगैर रह नहीं सकते। तीनों में इतना प्यार और प्यार उनका तीनवां का इतना, एक दूसरे के काम ने मना नहीं करे और घर का कुछ करना नहीं, क्योंकि एक राजा का, एक नेता का और एक व्यापारी का, पैसे की कोई कमी नहीं, तीनवां का मौज। तो जो है वे जवान हो गए, पढ़ाई उनकी पूरी होगी, जवान हो गए। तो राजा कहन लग्या कि बेटा, बहुत हो गया खेलना कूदना, इब तू जवान हो गया है, अब तू जो है अपने राजकाज की बातां पे ध्यान दे, भाई तन्ने राज संभालना है। व्यापारी बोल्या बेटे तै, अक बेटा, बहुत खेल कूद लिया, इब अपने भाई व्यापार पे ध्यान दे, आगे व्यापार करना है, खेले कूदे तै काम नहीं चलेगा। नेता बोल्या, अक बेटा, बहुत खेल कूद लिया, ये बस अपने भाई नेता की जो हम राजनीति जो करे हैं उस पे ध्यान दे, कुछ गुण सीख ले, कैसे दुनिया बेवकूफ़ बनाई जावे और कैसे दुनिया के काम लिकड़वाने पड़े, मतलब सब तरह अपनी वो जो नेता जो रहे, मतलब तीनों बाप जो है अपने बेटियां ते काम की कहवे है और भाई ये कहवे अपना घर बार संभालो। तो वे तीनों जो है भाई बचपन ते तो काम करे नहीं, आलसी एक नंबर के, आपस में तीनों कर लेवे लेकिन घर का उनने कुछ नहीं करना, ना वे कहना मानने थे इसे। तो भाई तीनवां के बाप ने कही और तीनों जो है सुबह मिले और एक जगह एक पेड़ के नीचे बैठ के और अपने डिस्कस करन लगे। अब भाई मेरा बाबू आज नू बोल्या, वो नू बोल्या, मेरा नू बोल्या, वो नू बोल्या, मेरा नू बोल्या। तीनवां ने अपनी बात शेयर करी। अब भाई ऐसे ऐसे बोले तीनों। तो नू बोले कि भाई यहाँ तो रह के के करेंगे, यहाँ कुछ ना करें, यहाँ तो कुछ काम धंधा ना है, ऐसा करें कहीं दूसरे शहर में चलेंगे काम धंधा करने। तो तीनवां की बात होगी और तीनों जो घर जाकर अपने बातचीत कर ली और तड़की जो है अपना नहा धोकर व्यापार करन की ताईं दूसरे शहर में चल दिए। तो वहाँ देखा तो अब उनने कभी काम करया हो तो भाई वे काम करे, उनने तो how दिखाई देवे। अब वे कैसे काम करे? काम तो वो ही करेगा ना जिसने काम करया होगा बचपन ते थोड़ा बहुत भी, घणा ना तो थोड़ा कुछ तो करया होगा, तो वे तो काम करे भी। अब उनने तो कुछ करया ना, उनने तो कदे फली भी ना फोड़ी, उनने तो बैठ के खाया है, बाप के पैसा पे मौज उड़ाई है, ऐश उड़ाई है। अपना अक भाई बाप का पैसा कितना ही बरतो, कदे कमाया तो हाथ ना। तो वे सोचे के काम करेंगे, ऐसा करें अक भाई एक पहाड़ है, उस पहाड़ पे चलें, उस पहाड़ पे हीरे मोती बताए, वहाँ जाकर अपना भाई करेंगे कोशिश हीरे मोती निकालने की। और तो वे जो है तीनों जो है वहाँ पहाड़ की उस पे चल देवे। और पहाड़ के बीच के रास्ते पे पड़ा था एक जंगल, बहुत गहरा जंगल, जिसमें चोर डाकू रहवे थे। आदमी ने मिनट में खत्म कर देवे थे, इतने चोर डाकू, पग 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 पे चोर डाकुआं का खतरा था। तो वे चले गए। तो वे गए जब तो उन्हें कोई ना मिला, चोर डाकू कोई ना मिला। लेकिन वापसी जब वे गए तो भाई जब कोई नहीं मिला, लेकिन वहाँ जाकर उन्हें हीरे की खोज खाज करी तो उन्हें जो है कि हीरा मिला। तो हीरा तो मिल गया उनने, तो वे खुश हुए बहुत। अक भाई चलो, ये भी काम हो गया अपना, और अब चलो। तो उनने सोची, अक भाई अब हम जावेंगे तो उसी रास्ते तै, जंगल के रास्ते तै, और जंगल में अगर कोई चोर डाकू मिल गया तो वो तो म्हारे इस हीरे ने खोस लेगा, हीरे मोती जो उनने मिले थे उनने खोस लेगा। तो वे के करे है, अक वे जो है सारे अपनी तीनों सलाह मिला के और अपने ने वे तीनों जो है निगल ले है, अपने हीरे मोती जो थे उनके, उन्हें निगल ले वे। अब वे खाली हाथ दिखेंगे, कोई के लूटेगा, लूटेगा तो म्हारे धोरे तो कुछ पावे ना, हीरा गया पेट में। और तो वे जो है भाई चल दिए वहाँ तै। तो जब वे बतला रहे थे और जब उनने हीरा निगला, और तो एक चोर सुने था उनकी बात, अक भाई निगल लिया। वो उनने देख रहा था, अक भाई निकल भी लिया, इब इन धोरै कुछ नहीं। तो चोर ने सोची, अक मैं इनकी साथ साथ हो लूँ, और भाई, जहाँ मौका मिलेगा, वहीं मैं इनका भाई छुरी उरी मार के, इन्हें तीनवां ने मार के, और इनका हीरा लिकाड़ लूँगा इनके पेट मां तै मार के। तो वे चल दिए। तो उनने सोची, अक भाई, साथ तो हम इसने ले रहे हैं तीनों जने, पर भाई यो चल के यो के करेगा, यो एक हम तीन, अगर कुछ करेगा भी तो इसने समार देंगे तीनों होके। तो वे चल दिए, चल दिए, रास्ते में चलते रहे, चलते रहे, और तो भाई, जंगल उनने कर लिया पार। तो वे आए एक गांव में, और गांव था वो सरपंच का, मुखिया का। तो उस मुखिया धोरै, सरपंच धोरै था एक तोता, और तोता जो है इतना स्याणा था, इतना तेज था, बहुत चालाक था। वो जो है आदमी ने देख के ये उसके भीतर तक की बता देवे था, वो बोल देवे था वो तोता। और वो था उस धोरै, सरपंच धोरै बचपन तै। और सरपंच ने पता था कि भाई यो तोता जो है झूठ नहीं बोलता, जो बात है वो ही कहवेगा। और तो वो जैसे भी उसके वहाँ के निकले तो तोते ने भी तीनों देख लिए। तो तोता तो उनने तीनवां ने देखते ही और न्यू बोला, भाई इनके पास हीरा है, इनके पास हीरा है, इनके पास हीरा है। तो उसने सरपंच ने सुनी, तो वे बुलाए तीनों और बूझी उनते, अक भई थारे धोरै के है? जी म्हारे धोरै तो कुछ कोन्या, ले लो म्हारी तो तलाशी, म्हारे धोरै कुछ कोन्या। तो उन्होंने बोला, नहीं, ऐसे तो मेरा तोता झूठ नहीं बोले, मैं बचपन से देख रहा हूँ, इसने जो बात कह दी, कह दी, झूठ तो ये बोलता ही ना। अगर इसने कही है तो तुम्हारे पास जरूर है। तो उन्होंने बोला, जी ले लो तलाशी। उनकी तलाशी ली गई तो उनके पास कुछ भी ना पाया। तो वो जो है न्यू बोला कि भाई जाओ थम, थारे धोरै कुछ ना है तो जाओ। और तो जैसे वे चलण लगे तोता फिर बोला, इनके पास हीरा है, इनके पास हीरा है, इनके पास हीरा है। तो सरपंच ने बोला, भाई रुक जाओ, थम रुक जाओ थम। वे तीनों बुला के और एक कमरे में बंद कर दिए। वे तीनों भी थे और वो चोर भी था उनके साथ ही, और वो चोर भी गेले उनके बंद कर दिया। और तो जो सरपंच ने बोला कि यो तोता अगर इब दोबारा भी कह रहा है ना, तो मैं यकीन करूँगा, हाँ, यो सही कह रहा है, हाँ, तुम्हारे पास है, कहाँ है ये पता नहीं, लेकिन है तुम्हारे पास। और तो वे उन चारुआं ने बंद कर दे सरपंच उनने। और सरपंच सोचे है, अक भाई मैं इनने रोक के रात ने, और इनका पेट काट के, भाई अगर सरपंच के मन में विचार आया, अक हो सके ये निकल गए हों, तो सरपंच ने सोची है कि इन्हें बंद कर दूँ, और जब ये आधी रात पीछे जब दुनिया सो जाएगी, जब इनका पेट काट के और फिर मैं इनका हीरा लिकाड़ लूँगा। और तो वो चोर ने सोची, भाई यो तो मारेगा ही सरपंच हमने। वे चारों बंद कर दिए। अब चोर ने सोची, अक भाई यो तो जो है सरपंच जो है रात ने हमने काटेगा, मारेगा और सबके पेट चीर के देखेगा, अक भाई कौन सा निकल रहा हीरा। तो उस चोर के दिल में जो है रहम आवे, उसके दिल में रहम आवे, अक भाई मन्ने पूरी जिंदगी जो है बहुत गलत काम करे, बहुत गलत काम करे, बेरा ना कितने आदमी मार दिए, कितनी चोरी डकैती, कितने गलत काम करे मन्ने। और इब जो है मेरा भाई कुछ सुधारण का वो है, अक भाई मैं अपने जीवन में कुछ अच्छे कर्म कर लूँ, सुधार लूँ कुछ। और तो उसके मन में जो है बहुत रहम आवे। और कोई वो सोचे है, अक मैं जो है सरपंच जब पेट काटेगा तो मैं ये कह दूँ, अक भाई सरपंच साहब पहला मेरा ही पेट काट लो, क्योंकि मेरे पास तो भाई हीरे नहीं, मैं तो निकल ना रहा। और जब मेरे पेट में ना पावेगा तो वो ये बच जाएंगे, तीनों ये बच जाएंगे। जब मेरे में ना पावेगा तो वो नू सोचेगा, अक भाई जब इसके में ना तो इन धोरै ना, तोता झूठ बोल रहा है। तो जब सरपंच आवे तो वो कह दे, सरपंच साहब आप ऐसा करो, पहले मेरा ही काट लो, क्योंकि उसने तो पता था भई उसके पास तो है ना। तो सरपंच ने बोला, तू आ जा भाई। तो सरपंच उसके पेट ने काट दे, वो मर जाए है और उसके पेट में कुछ ना पावे। तो सरपंच ने जो है पछतावा होवे, अक भाई मन्ने तो बहुत गलत काम करया, अक भाई इस धोरै तो कुछ कोना, तोता तो झूठ बोल गया। भाई है तो एक पक्षी, भाई उसने के बेरा सच और झूठ का। और देख, बेचारा एक निर्दोष आदमी मारा गया, सरपंच के भी पछतावा होवे। अक चल भाई यो तो जो होना था हो गया, और चल मैं इन तीनवां ने ना मारूं, इनने छोड़ दूं। तो इस तरह जो है उनके तीनों की जान बच गई चोर के रहम दिल से। भाई चोर के दिल में रहम आया, जब ही तो वो वे तीनवां की जान बची। तो देखो, कभी कभी जो है ना, कहानी हमें शिक्षा दे रही है, कभी कभी जो है बुरे आदमी के मन में भी रहम आ जावे, अच्छे ख्याल आ जावे, अच्छी बात आ जावे, अच्छी सोच आ जावे। बुरे आदमी के मन में भी। और जहाँ भाई, म्हारे मन में हम एक जगह हम रहेंगे पूरी निष्ठा तै, तो वहाँ तो भाई कुछ बात बन भी जाएगी। लेकिन जो मन कह करे ना, मन चंचल होवे, अगर वहाँ तै मन डिग गया तो फिर कुछ नहीं है। तो भाई कई बार अच्छे बुरे आदमी भी जान बचा दे, जैसे उन तीनों की जान बचाई एक चोर ने, चोर के दिल में रहम आ गया। तो भाई ये थी छोटी सी कहानी। अगर आपको पसंद आए तो प्लीज़ लाइक, शेयर, सब्सक्राइब करिएगा। जय माता दी।